बहुत सुंदर गीत गौन तू गाओ तारू लेकिन तू बना तारू ज्यादा एक तरह के मनीषा राज से गावल खेला नहीं खेल काहे मनीषा राज आदमी खाली का मनीषा राज आदमी खाली की आदमी के खाली मनीषा राज का हो तारा में ब्यास के कोई लक्षण बा ना हम पहले ही कहनी है कि ब्यास उसे कहते हैं किसे जो वेद ग्रंथ के बारे में व्याख्या करे अखाड़ा भइलो त का गीत गलू का एक और वेद ग्रंथ के बात बतौलू ना कि गणेश जी के उत्पत्ति कहां से भइल जब नाम सरस्वती माता के गीत गलू सरस्वती माता के बारे में बतौलू हनुमान जी के बारे में बतौलू ना बतौलू ना कैसे मानी कि तू ब्यास हो कैसे सारा लक्षण नचनिया ला बार हमरा के कहत रहे कि हम नाचे वाला ना हई हां ब्याज तरा नाचे आई तब न नाचे तब हमरा के देख के निमन निमन के नाचल भुला जाला तू का नाच हां सिखेला बता जइहो फास्ट मार चले ले लो आओ हाय फोड़वे का सामान लोटवा लेके फोड़ देलस जो बोल अब पानी कैसे पिए अभी बोल जो लोटे में छेद कर दे जो हेलो रखले बारू पाव भर हां हिलौले बारू गांव भर रहे द चुप है अब ई घमंड हमनी में रही हां जौन घमंड तारा में मनीषा जी हां तू घमंड ए चाचा बैठा चाचा ना नहीं तो कौन से कचरा होता ये सब गलत बात है बैठे दो ई घमंड मनीषा जी हमनी में रही हां कि जेकरा में कोनो कमी नहीं थी हां ना लगला से लेके 5-5 गो झलवहिया हां इतना सुंदर नचनिया हां हम दो चार गो रामायण महाभारत के बात जाने ले तो ई घमंड हमरा में रही कि हमरा जैसन कोनो ब्यास नहीं खे तो ये कहू हाली हम ही ना कहने कि मंजे मसीहा से गावल खेला नहीं खे आ रखले पर पाव भर हिलौले पर गाव ए सुबेंद्र ले ये लगा सुबेंद्र पता नहीं के बाजार में मिले बड़ी ए देखो तू का हो का हाथी चुके बलाउडर हो हां एक बार जहां मरने की फुट दिन उड़ जाए खत्म
टपाटो अरे ये तो लगन के देन कह हाँ चाचा की ब्यास ना मिलल हाँ तब भइल के भाई मार्केट में जेकर नाम बा ओकरा के बुलावो हाँ त लोग कहल के लड़की एगो ब्यास कौन दू तो मार्केट में आइल बिया हाँ त लड़की के नाम पर तरह के लोग बुला ला हाँ ना तो हती चुके चीज हवे एक बार मरनी की फुट दिन लय से टाटा बाय बाय आव तनी मेजर में ले ला आवा आए हाय सावरिया रे सावरिया रे अब है सवरिया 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 रे सावरिया 10 रुपया बैंड के आवाज तो पीछे आला में सब फोड़ लगन बजाओ तुम रामानंद राय जी बालू माफिया ग्राम न्याय से 1000 रुपया दिला मैंने बार बार हार्दिक अभिनंदन बा राम नाम जिंदगी के एक ही आधार बा एही से राम नाम का कुछ साधु लोग करत बे अपार बा हर की राम राम रटते रटते दिन रात जपते रे जपते अरे डाकू रत्ना करके भाई लुधार बा जौना उपलक्ष्य में आइल बनी मनीषा जी हाँ सर्वप्रथम उपलक्ष्य के बारे में कह कहा जौना हमने के पिताजी के श्राद्ध क्रिया में आइल बनी हमने के जितेंद्र चाचा के हाँ। जितेंद्र भैया के हाँ। पिताजी नगेंद्र प्रसाद राय हाँ और सन महान आत्मा 20 गो गांव में एक आध गो जन्म लेवले चाचा सही बात है 20 गो गांव में एक आध गो सन महापुरुष जन्म लेवला हाँ। जे अपना गांव के भलाई सोचेला हाँ आ ई समझी के 20 गांव में एगो हमनी के चाचा नगेंद्र जी हाँ जे अपना गांव के जब तक ने जीएनई मिला के रखनी हाँ। मुखिया बन के हाय। आ दुखिया लोग के सहायता करनी हाँ। तो उ आत्मा समझी जहां भी रहो हमनी के इहे भगवान से प्रार्थना करब का? कि उ आत्मा के शांति मिले मिले। आ औसन महापुरुष फिर गांव में जन्म ले खारा भइल बार तब से तो एको बार तरह याद नहीं के कि कहां आइल बनी आइल बारे जब तिलक में घूमे सबलिया बन के आइल बारू तिलक में भाई के मगहिया तरीके आइल बारी जन उपलक्ष्य में उनका बारे में कह हाँ कि महान आत्मा का रहले हाँ। उनकर सुपुत्र वही राह पर चलस हाँ। अपना गांव ज्वार के बना के रखस हमनी के जितेंद्र भैया हाँ। एकरा बारे में कहते हुए गीत संगीत गाए के बाद हाँ खाई के मगहिया के पान ए राजा रात भर टपाटो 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 लइए वाले बा ई करिश्मा ककर के फेर में बारी कौनो ककर गौले बा से का मतलब बा गीत गौले चच्चा के फेर में रहो चच्चा हम के दूसरे के गीतवे ना सुनिले ना ई दुनिया एगो माया के नगरी हो भैया आ गीत संगीत का हो चाचा का हो? आज माया बा हमनी के माया में फसल बनी हाँ। आज पिताजी के वियोग में हमनी के चाचा श्राद्ध क्रिया मनावत रहे हाँ। जितेंद्र जी हाँ। अपना पिताजी के वियोग में श्राद्ध क्रिया मनावत रहे हमनी के अपना बेटा से भाई से ई सब का हो का हो? ये माया हो हाँ। आ इहे माया में लोग फसल बा ई दुनिया का हो का हो? ई दुनिया मृत लोक हो भैया। आ मृत लोक के इहे सच्चाई बा कि धरती पर जे भी आइल बा आइल बा। ओकरा एक नहीं देख दिन जाए के बा हाँ। ई धरती पर जे भी आइल बा जौन चीज जन्म ले लेबा ओकरा मरे के बा जे आइल बा से जाई जे फरल बा से झरी झरी। आ जे बरल बा से गोताई काहे कैसे कि एगो माया के नगरी हो सॉरी सॉरी सत्येंद्र भैया सॉरी कहा ये कहलिए जितेंद्र तो हम भुला गए नहीं होगा ये दो बार जितेंद्र कहाँ से बुर्बक व्यास के उठा के लेके धो दे सत्येंद्र भैया ए बबुआ तो ई माया के नगरी हो बबुआ ले लो ले लो
अरे माया में गइल बड़ा फांसी रे बाबुआ हर की माया में अरे गइल बड़ा फांसी रे बाबुआ लतरा के एगो फेर फेखाई ठाकुर के सुना देता अरे कि ये बबुआ रे सुगना माया में गइल बड़ा फांसी राहुल कुमार उर्फ मुंशी जी अंजनी पंचायत 1000 रुपया दिले बने राहुल जी भगवान से ये प्रार्थना करो मनोकामना भगवान पूर्ण करस ये भगवान से लेकिन एगो देखनी हो सत्येंद्र भैया एगो बात हम देखनी हो बैठे रहनी होता मनीषा के 500 देनी हमरा के 10 गो रुपया देनी एकर माने का भाई उनकर माने चैता शुरू करब तो अच्छा बोले ए जे मोर गोपालगंज जिला सारण डिस्ट्रिक्ट एक ए जे मोर के बा ए जे नचनिया के कमाल देखो हेलो ए जे नचनिया के कमाल देखो ई कहत रह न ब्यास है तो हम ब्यास के जवाब दे नचनिया के जवाब मुर्गी ए जे मारो अरे कि न हो अरे लाख चोर 1 मिनट रोको माया में गोइल बड़ा फांसी रे बबुआ माया में गोइल बड़ा फांसी भिखारी बाबा गीत गौले केकरा समझ में ना आइल का दुनिया हम माया के नगरी है ए जे हमनी के माया में फसल बनी से कतनो जन हमनी के कतनो हमनी के चतुराई करब जा लेकिन एक दिन बलमुआ के लगे जाए के बा जौन उपलक्ष्य में आइल बनी वही पर गीत गात के कहता कि निमन गावा का गाई बोला छिनर के गीत गाई त निमन लगी तरह बैल बरा तू बर कहे थी मुर्गी मारा ही जाए अरे कि लाख 84 हां भरमला के बाद में बस चाहे लह काशी रे मनवा बस चाहे लह नचनिया के बोलले बड़ी त नचनिया के कमाल देखो तनी चक्रधार मारो हे बबुआ अरे कि लाख चोर राजा लिखल गइलू नचनिया लिखल गइलू कहां बा मार्केट में हम लोग के तारे बाबू के लेके निकल गइली नचनिया ले ला पैसा ला विवेक ले लो ना जे रात भर में 10 गो रुपया ब्याज के ना दिन हां उहे बड़का फरमाइशी करे लगे सही बात जे रात भर में 10 गो रुपया ना दी जेकरा दूरा पर कथा पूजा ना होत के आ उ दूसरा के कथा में आके कहे कि ब्याज निमन गावन तो हम बंद करवा दे हां माला घोप ना खियल हत अरे लाख 84 भरमला के बाद में आ तब बसे चाहत रहा काशी लाख को करम क के अब कहत रहा कि भगवान हमरा के माफ कर दो तो भगवान माफ ना करी है कहे से कि अपने हाथे अरे अपने बटल अरे कि अपने हाथे अपना गला के रसी रे मनवा अपना गला के रसी रे मनवा तरफ हंसी
फांसी अपने हाथे अपने बटला अपना के गला के रसी रस्सी। रे बबुआ माया में गोइल बड़ा फांसी फांसी कहीं कहीं गीत खराब गौनी हो आय तो एक जना खराब के कहते रहे कि ब्याजी नीमन गई नीमन का गई नीमन हाथी का नहीं बन गया कौन खेसरिया के 4 गो गीत गा के बैठ जाई हैं? रामायण के व्यास के बोलल बार तो रामायण के बात सुनो है ना तो बंद करवाओ बेसी मत ना हम ना बतिएले दरोगा राय के लड़का श्री जय किशोर राय जी किराना स्टोर के तरफ से 51 रुपया पुरस्कार बा 12 हार्दिक अभिनंदन वाह अब बबुआ हमनी के हां जब ना उपलक्ष्य में आइल बानी हां 2 मिनट कहानी हाँ। ओकरा बाद एगो चैता रहुआ हां कैसे कि हमनी के चाचा जी के नाम पता नहीं रामायण के 2 गो बात हो जाओ हां ओकरा बाद रहुआ के चैता हम सुना दे बोली बोली वही जैसे बोली का बोली ने हाँ तब महिला बात का उनका के गाड़ी हम देनी है हैं? ना ना तो ओकरा के हम अरे ई दू गोला में होला गोला बात तो 2 गोला में कहल जाला बैठी जा कर जा तो महिला बजावे लगे काहे ना ले स्टेज अब तो रहुआ महिला प्रोग्राम बात भी स्टेज पे करते 2 गोला काहे करावली बा हां बैठी जा चुटकुला होता जी तो इहो तो प्रोग्राम न होता 2 गोला भइल बा तो कहल जाला तने मनी ठीक नु महिला ही तो का कहिए ओकरा के? चर्चा नहीं कनु हम गावे जाके बैठी बहुत ज्यादा महिला है तो ओकरा के अपने के महिला कही थी जी गाहिला का 4 दिन तरह 2 गोला देखला भाई लगला ब्याह से थी बने महिला है तो ले जा धर गाहिला गावे चलैली है पहले भाई काज करते के हम पिटी ले गाने गावे के चाहिए ध्यान दे 2 मिनट तनी चाचा के नाम पर एगो कहानी हां ओकरा बाद हमनी के सत्येंद्र भैया के मन बाके एगो चैता हो हां हां आ जा ध्यान दे हर की सुनी ना सुनावत बानी अरे रामायण के कहानी अब ही सिखत बानी अरे तो अब ही सिखत बानी तो पहले बानी जौने कहत बानी अब ही सिखत बानी पहले बानी जौने कहत बानी अब ही सिखत बेटा पुरान जाने दुनिया जहान जाने पुरान जाने दुनिया जहान जाने अरे कि दशरथ जी के वर्णन के अरे कतना बखानी अब ही सिखम तनु बानी पढ़ल बानी जोरे कहत बानी अब ही सिखम बानी सर्वन समीप भय सिद्ध केसा कैसा मनहु जरठ बन अस उपदेशा ऐसा चाचा जी हमारा बात पर 2 मिनट ध्यान दे हाँ। राजा दशरथ जी एक दिन आईना के सोझा खड़ा होकर अपन केस फेस निहारत रहल हाँ। आ तले कान के जरी पाकल केस 2-4 गो लौकल हाँ। राजा दशरथ जी सोचले कि अब हमार बुढ़ारी आ गई आ गई अब हमरा मन करता कि राम के राजा बना दी हां अपना गुरु जी के लगे जाके कहले कि गुरु जी ए! हमारी इच्छा बा कि अब राजा राम के बना के हमने के तीर्थ धाम भगवान के भजन करी हाँ। कहले कि उत्तम विचार बा बा जेकर लइका जोग हो जाला हाँ। ओ बाप मतारी के लइका के घर के काज बात दे देवे के चाहिए हां आ इहे बात कह के गुरुजी कहले कि जा राम के राजा बनावो बनाओ कहले कि राम के राजा बनावे खातिर कोनो दिन देख के बताई कहले कि राम के राजा बनावे के बता दिन देखे के बा आय। राम के राजा जहिया बनाओ सारा दिन में शुभ बा आय। काल राम राजा बनी है हाँ। ये बात के पूरा हालत भइल बा अयोध्या में हाँ। ई बात देवता लोग के निमन ना लागल ना। देवता लोग षड्यंत्र रचे लागल जाके विष्णु भगवान से कहल कि ये देवता अगर राम राजा बन जाई है हां तब पापी के मरण कैसे होई कैसे रावण के मरे खातिर संजय सोनार दुकान जी फुलोरिया 1000 रुपया दलबानी बार बार हार्दिक अभिनंदन आए नूनू आलम जी 1000 रुपया दलबानी बार बार हार्दिक अभिनंदन बा देवता लोग विष्णु भगवान से कहल कि अगर राम राजा बन जाई है हाँ। तो ई पापी से नाल झल बजाओ तरह से जिंदे रह जाए हां एकनी के मरण यानी कि रावण के मरण कब होई का आई है जाके देवता से कहले कि देखो राम के काज में विघ्न ना करे के चाहिए ना। सरस्वती माता से देवता लोग जाके कहल का सरस्वती माता कहले कि राम के काज में विघ्न ना करे के चाहिए ना लेकिन जब बबुआ देवता के काम बा तो जरूर करब हाँ। सरस्वती मैया कहली का कहा कि कोई के दासी मंथरा रहली हाँ। जेकरा मूड़ी पर जाके बबुआ बास कहली हाँ। आ ऊ मंथरा कोई कहवा कहवा अयोध्या में जहां बजाई बधाई बजत आहा ध्यान दो बबुआ ए हरे की बधाइया बधाइया
अरे बधैया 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 तेजा बाजे तटे कैसन बधैया बाजे तटे कैसन बधैया मानथरा देखले कि रे अयोध्या में इतना खुशी कामना बात के बा अरे कि कावना खुशी में ओइले फुलावा के माला कावना खुशी में ओइले फुलावा गली गली भइल बच्चे काहे खाती हाला अरे कि काहे खाती खुश बारी अरे कोशिला जी मैया बधैया तेजा बाजे तटे कैसन बधैया अयोध्या लोग के लोग कहल कि रे मानथरा राम राजा बनी है यही खुशी में बधाई बजाता कहले कि राम राजा दौड़ल जाके के कैसे कहले कि एक कोई तू नहीं खुद जानो 100 दिन के चाल अगर राम राजा बनी है त ते त दासी हो जाइबे अरे दासी तो छोड़ तू दूध के माछी हो जाइबे तोरा के जॉब चाहिए तब राम चाहे कौशल्या निकाल के फेंक दी है पहले तक के कोई खिसिया गइली कहले कि चुप दासी बारे तो दासी रह जैसन बबुआ राम ओसन लक्ष्मण ओसन भरत ओसन शत्रुघ्न जैसन चारों लड़का हमार बा राम बनो चाहे भरत बनत लड़का हमरे न बनी कहले कि नहीं खुद जाना चाल हो सरस्वती मैया देखली कि तब मानते नहीं के कोई तब मानथरा के मुड़िया पर से हट के जब केकई के मुड़ी पर बास कइले तब केकई के मानथरा के बतिया नीमन लागे तब कहले कि रे मानथरा तनी फेर से बताओ कि हम करी का कहले कि एक ही उपाय करो एगो उपाय करो चंद्रिका ब्याज 1000 रुपया दिले बार बार गोल लागत नहीं राजा दशरथ जी जब देवासुर संग्राम में लड़ाई करत रहे उनका रथ के कील निकल गई रहे पहिया के कील निकल गई त अपन अंगुरी लगौलू जौना कारण से राजा दशरथ जी विजय प्राप्त कइले वही घड़ी कहले कि वरदान मांग त तू ना मांगलू कहलू कि ना हम बाद में मांग लेब राजा दशरथ कहले कि समय आई त दूगो वरदान मांगब अरे यही जब मांगना ले एगो में राम के भरत के राजगद्दी मांग ले आ दूसरा में राम के वनवास भेज दे के कोई कइली का अपन गहना गुड़िया उतार के आ कोप भवन में जाके बैठ गइल त देखी पहले के लोग रूसे नु तो ओकरा खातिर रूसे खातिर एगो घर बनावल जात रहे कोप भवन अब रूसे खातिर भवन नहीं के बनावे के अब रूसे खातिर भवन के का जरूरी बा इनार में जाके कूद जा बिजली के तार धल फांसी लगा लो रेल से कटा जा अब रूसे खातिर कोनो भवन बनावे के बा अब पहले लोग जाके कोप भवन में बैठे तो लोग जाने के रे फलनिया रूसल बारी इहे के कई जाके कोप भवन में रूसल बारी आ राजा दशरथ जी खोजत खोजत पहुंचल बारे रानी सब के खुशी में हंसत आते कोप भवन में बैठल बारे कारण का हो कि ते कोप भवन में बैठल बारे बोलो हमारा से मत बोली जाइए यहाँ से तोरा से मत बोली तू हमार प्रिय मेहरारू हो तोरा से न बोलो तो केकरा हुनका से बोलो केकरा से बोलो फिर खिसिया जी तोरा का दिक्कत बा के कोप भवन में बैठल बारे का आज तक जो मांगले बनी वो दिले बनी आज तक ले जन मांगले बारू हम नहीं देले नहीं दिले मांग तोरा का चाहिए हम जियते बानी तोरा धन दौलत के कमी बा का चाहिए बोल पहले राम के क्रिया खाई राम के क्रिया का खाए के बा रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाई पर बचन न जाई रघुकुल के रीत हम बचन दे तनी कि तू जवन चीज मांगबे तुम देम बोल पहले राम के क्रिया खाई अरे राम के क्रिया जरे ना खोइब तले ना मांगम रानी कहतरी अरे कि खाई पहले हरे राम के लेके क्रिया ना हमर अपन मनावा ए राजा जी मांगम जवन देव बारादा मांगम जवन देव बारादा ना हमरा पमानावा कहले कि राम के क्रिया खाता नहीं मांगो का चाहिए मांगो बोलो
तब रानी मांगतरी कि सुनहु प्राण प्रिय हाय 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 अरे भावत जी का एक बर देहु भरत ही टीका। जब रानी मंगली की एक वरदान मांगतनी कि भरत के टीका यानी भरत के राजगारी दो तो राजा हंसे लगल कहले कि अरे बबुआ राम राजा बनस तो चाहे भरत बनस तो तब बेटा तो हमरे रेणु राजा बनी जो भरत राजा बनी मांग तोरा का चाहिए मांग तब मांगतरी कि तू सरबरा अरे मांगहु कर जोरी पूरा बहु नाथ मनोरथ मांगो मांगो का चाहिए अरे तापस भेष अरे विशेष उदासी 14 बरस के राम बनवासी जैसे ही कहली कि 14 बरस के राम बनवासी तो राजा दशरथ जी छाती में मुक्का मारले कहले कि हाय राजे अरे कवने अरे करनवाए रानिया स्वामीनाथ अरे कवने का रनवाए रानिया अरे मंगलू ऐसा दाना कराले निमन रे रानी अरे निमन रे रानिया मग तू रे जाना रानी भरत के राजगद्दी ले लो सारा राजपाट तू अपने नाम में करा ले लेकिन राम के वनवास मत में जाना कैसे कि राम बन जाइए तो हम जियब ना हे स्वामीनाथ राम के करानामा राम के करानामा राजा दशरथ जी लोट लोट के रोता ने कि रानी रविदास वनवास मांग लो वन सारा राजपाट मांग लो लेकिन राम के वनवास मत मांगो अब यही जब प्रसंग हमनी के खड़ा करतनी अच्छा ले लो